पन्नू आ गया हो पन्नू भी है ना एक आधा ऐसा वीडियो जारी कर देता है फिर इनको कई दिन तक है ना तकलीफ होती रहती है कई दिनों तक तकलीफ होती रहती है हाँ भाई जो देश के अंदर चल रहा है क्या इस मंडिया और इनके दलालों को दिखाई नहीं दे रहा राज ठाकरे जो महाराष्ट्र में बोल रहा है बोला कान के नीचे बजाओ लेकिन वीडियो मत बनाओ बड़ी कमाल की बात है मतलब जो मराठी ना बोले उसको महाराष्ट्र में रहने का कोई हक ही नहीं है ऐसे तो फिर भैयों को कह कौन सा है भाई पंजाब में रहने का अगर पंजाब के अंदर ये सब हो जाता तो बान मंडी और उसके दलाल ਅਸਲਾਮ ਵਾਲੇਕਮ ਜੀ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਬਹੁਤ ਵੱਡਿਆ ਵਗੈਰ ਆਪ ਤੁਹਾਨੂੰ ਚਰਦੀ ਕਲਾਚੇ ਰੱਖੇ ਅਥੇ ਜੀ ਪੰਨੂ ਨੇ ਕੀਤਾ ਹੈ ਵੱਡਾ ਲਾਨ ਅਮਰੀਕਾ ਤੋਂ ਅਥੇ ਕੀ ਪੰਜਾਬ ਇੱਕ ਅਲੈਦਾ ਮੁਲਕ ਬਣਨ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਬਹੁਤ ਅਹਿਮ ਕਿਸਮ ਦੀ ਅਪਡੇਟ ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕਰਾਂਗੇ ਬਹੁਤ ਇੰਟਰਸਟਿੰਗ ਵੀਡੀਓ ਵੀਡੀਓ ਤੁਸੀਂ ਆਖਰ ਤੱਕ ਵੇਖਿਣੇ ਪਹਿਲਾ ਜਾਣਕਾਰੀ ਹਾਸਲ ਕਰਨੇ ਆ

मतलब जो मराठी ना बोले उसको महाराष्ट्र में रहने का कोई हक ही नहीं है ऐसे तो फिर भैया को क्या कौन सा भाई पंजाब में रहने का अगर पंजाब के अंदर ये सब हो जाता तो मंडिया और उसके दलाल तांडव नृत्य कर रहे होते इतने बड़े बड़े इंटरव्यू चलते वहां टीवी के अंदर इतनी बड़ी बड़ी डिबेटें होती ये देखो जी ये देश तोड़ने की बात कर रहे हैं ये करने है। अब महाराष्ट्र में देश नहीं टूट रहा क्या महाराष्ट्र में देश नहीं टूट रहेगा मोदी जी ब्रिक्स में जाकर भाषणबाजी कर रहे हैं ट्रंप ने बोल दिया जो ब्रिक्स देश है उन सबके ऊपर दस प्रतिशत एक्स्ट्रा टैरिफ लगाऊंगा दस प्रतिशत एक्स्ट्रा जो टैरिफ लगा रहे हैं वो तो लगा रहे हैं लेकिन दस प्रतिशत एक्स्ट्रा वो वहां पर कोई शब्द नहीं बोल जा रहा क्या हो गया डों टू के सामने कोई शब्द नहीं निकल रहा है क्या है बोलती बंद हो जाती है बड़े कमाल की बात है कि मतलब यहाँ पे जो चल रहा है ना एक बंदे को उठा के दो महीने हो लिया पंजाब पुलिस वालों ने उठा के जेल में डालिया हुआ है उसके ऊपर एफ आई आर दर्ज रही पंजाब पुलिस वो उसकी रोती फिर रही है रोती फिर रही है पंजाब पुलिस वाले खुद बोल रहे हैं हाँ, हम धक्का कर रहे हैं लेकिन क्या करें मजबूरी है किसके कहने से उसके बच्चे ने कोई वीडियो शेयर कर दिया वो वीडियो शेयर करने पर बच्चे ने वीडियो शेयर किया उसके बाप को जेल में डालिया हुआ है अब पता नहीं उसके साथ कितनी मार कुटार क्या क्या हो रहा होगा अगर वही बंदा पैसे वाला होता ना तो पंजाब पुलिस हाथ भी नहीं लगाती नहीं तो लगाओ ना नशे के व्यापारियों को हाथ लगाओ कहीं नहीं हाथ लगाएंगे ये पन्नू क्या बोल रहा है अरे पन्नू तो फिर तुम्हारा दर्द शुरू कर देता है तकलीफ हो जाती तुम्हारे को पहले आराम से वीडियो सुन लेना हाँ अब ये किसी सरकार को कुछ नहीं कह रहा है लेकिन जो सच्चाई है ना वो जरूर बता रहा है और ये सच्चाई है पंजाब पंजाब की की जो पन्नू बोल रहे है की सच्चाई है आने वाले समय में रोगे ये याद रखना आपको वाह गुरु जी का खालसा वाहे गुरु जी की फतेह उन्नीस सौ पचानवे तक गोली नुशी अज आर्थिक नसल ਜੋੜੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ 40000 ਏਕੜ ਜ਼ਮੀਨ ਉਸ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਜਿਹੜੀ ਵਾਦਾ ਕਰਦੀ ਸੀ ਕਿ ਇਹ ਸਰਕਾਰ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਚੱਲੇਗੀ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੜ ਕੇ 40 ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਐ ਪਰਨ ਥਿਸ ਇਜ਼ ਕਾਲਡ ਕੈਮੋਗ੍ਰਾਫਿਕ ਐਂਡ ਜਨਰੇਟਿੰਗ ਮਤਲਬ ਕਿ ਪੰਜਾਬ ਦੀ ਮੁਹਾਰ ਚੇਂਜ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਬਦਲਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਕੌਣ ਰਹੇਗਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕੌਣ ਵੋਟ ਪਾਏਗਾ ਕਿ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਉੱਤੇ ਕਬਜ਼ਾ ਤੇ ਜ਼ਮੀਨ ਦਾ ਮਾਲਕ ਕੌਣ ਹੋਏਗਾ ਇਹ ਹੈ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦਾ 2047 ਤੱਕ ਦਾ ਇੱਕ ਮਕਸਦ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਹਿੰਦੂ ਰਾਸ਼ਟਰ ਦਾ ਹਿੱਸਾ ਬਣਾਉਣਾ ਕੌਣ ਰਹੇਗਾ ਉਸ 40000 ਏਕੜ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਉੱਤੇ ਜਦੋਂ ਉੱਥੇ ਇਹ ਸ਼ਹਿਰ ਬਸਾ ਰਹੇ ਆ ਜਾਂ ਇੰਡਸਟਰੀ ਲਾ ਰਹੇ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਘਰੋਂ ਬੇਕਾਰ ਕਰਕੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਿਸਾਨੋਂ ਉੱਥੇ Hindu ਆਣ ਗਏ Hindu ਆਣ ਗਏ ਉੱਥੋਂ ਤੇ ਉਹ Hindu ਜਿਹੜੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਉੱਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕਰਨਗੇ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕਰਨਗੇ ਕੌਣ ਹੈ ਇਸ ਦੇ ਪਿੱਛੇ ਇਸ ਦੇ ਪਿੱਛੇ ਹੈ ਹਿੰਦੋਸਤਾਨ ਦਾ ਭయ్యా ਕੇਜਰੀਵਾਲ ਜਿਸ ਨੇ ਲੈ ਕੇ ਆਂਦਾ ਬਿਹਾਰ ਤੋਂ ਇੱਕ ਹੋਰ ਪੂਰਬੀਆ ਭਈਆ ਕੇ ਏ ਪੀ ਸਿਨਾ ਨਾਲ ਹੈ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਨਾਲ ਹੈ ਹਰਪਾਲ ਚੀਮਾ ਅਮਨ ਅਰੋੜਾ ਇਹ ਪੰਜ ਉਹ ਖੂਨੀ ਚਿਹਰੇ ਐ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਡੇ 40000 ਏਕੜ ਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਐ ਹੱਲ ਕੀ ਆ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਿਸਾਨੋ ਅਸੀਂ ਇੱਕ ਸਾਈਟ ਬਣਾਈ ਐ stopaap.org ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਜਾਓ ਤੇ ਆਪਣੀ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਬਾਹਰ ਇਹ ਬੋਰਡ ਲਗਾ ਦਿਓ ਨੋ ਲੈਂਡ ਪੂਲਿੰਗ ਜ਼ੋਨ ਖਾਲਿਸਤਾਨ ਰੈਫਰੈਂਡਮ ਵਿਲੇਜ ਇਹ ਤੁਸੀਂ ਫਾਰਮ ਜਿਹੜਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਦੇਖਦੇ ਪਿਓ ਫਾਰਮ ਹਰ ਪਿੰਡ ਹਰ ਘਰ ਹਰ ਕਿਸਾਨ ਦੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚਾ ਦਿਓ ਕਿਉਂਕਿ ਪੰਜਾਬ ਹਲ ਖਾਲਿਸਤਾਨ ਕਸਾਨ ਹਲ ਖਾਲਿਸਤਾਨ ਇਹ ਇਹ ਪੰਜ ਖੂਨੀ ਚਿਹਰੇ ਯਾਦ ਰੱਖਣ ਜਿਸ ਨੇ ਪੰਜਾਬ ਤੇ ਸਿੱਖ ਕਿਸਾਨ ਦੀ ਜ਼ਮੀਨ ਉੱਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ 40 ਯੋਧੇ ਚਾਹੀਦੇ ਐ 40000 ਏਕੜ ਜ਼ਮੀਨ ਐ 15 ਅਗਸਤ ਫੇਰ ਸਫ਼ਰ ਸ਼ੁਰੂ ਹੋਏਗਾ ਪੰਜਾਲੀਆਂ ਤੋਂ 47 ਤੱਕ ਦਾ ਅੰਜਾਮ ਪਹੁੰਚਣ ਲਈ ਹੈ ਪੰਜ ਖੂਨੀ ਚਿਹਰੇ ਤਿਆਰ ਹੋ ਜਾਣ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਫਾਨੋਂ ਇੱਕ ਵਾਰਾ ਜੰਗ ਲੜ ਲੋ ਤੇ ਉਹ ਜੰਗ ਹੈ ਆਜ਼ਾਦੀ ਦੀ ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ 40000 ਏਕੜ ਜਾ ਰਹੇ ਆ ਕੱਲ ਨੂੰ ਨਾਲ ਵਾਲੇ 40000 ਏਕੜ ਜਾਣਗੇ ਪਰਸੋਂ ਤੀਜੇ 40000 ਏਕੜ ਜਾਣਗੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਜ਼ਮੀਨ ਤੁਹਾਡੇ ਪਿਓ ਦਾਦਿਆਂ ਦੀ ਸੀ ਅੱਜ ਤੁਹਾਡੀ ਹੈ ਕੱਲ ਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਅੱਗੇ ਬੱਚਿਆਂ ਤੇ ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਦੀ ਹੋएगी ਇੱਕ ਵਾਰਾ ਜੱਟ ਦੀ ਜ਼ਮੀਨ ਉੱਥੋਂ ਨਿਕਲ ਗਈ

हां सा भाई गुरुजी दी फतेह सारी संगत ने मेरी विनती आ आज दो महीने हो गए मेरा पति अंदर आ 2 महीने पहले पांच मई दा लेके गए उन्होंने मंगलवार दा ओ किते मेरे छोटे बच्चे ने कोई वीडियो पता नहीं की करे की ना सन्नू भी नहीं पता शायद भूल असि गलती मानते हैं साडे तो बहुत बड़ी गलती हुई ओन्ना ने भी भूल भी बख्शी आ वे भूल आ तो फिर भी आज दो महीने हो गए चलान नहीं पेश हो जाता मेरी सिख संगत की बेनती हथ जोड़ के बेनती आ कि मेरे पति ने बहर कटवाया जावे तो मेरा सास दिता जाए ये सब चल क्या रहा पंजाब के अंदर कुछ समझ में आ रहा है ठीक है बच्चे ने कोई वीडियो शेयर कर दिया होगा अगर उस वीडियो के ऊपर ऑब्जेक्शन है तो अगले ने गलती मान ली अपनी भाई गलती से वीडियो शेयर हो गया फिर बोलते हैं भाई गुस्से में कोई शब्द निकल जाता है इसलिए निकलता है क्योंकि लोग लोगों की आत्मा मर चुकी है जमीर मर चुका है लोगों का क्या हो क्या रहा है पंजाब के अंदर इस चीज़ के ऊपर कोई ध्यान नहीं दे रहा हरियाणा के अंदर क्या हो रहा है इस चीज़ पर कोई ध्यान नहीं दे रहा हद की बात है फिर अगर गुस्से में कोई शब्द निकल जाएगा फिर टाई टाई करना शुरू कर देते हो कैसे बोल दिया ये और तुम करने लग रहे तुम तो कर सकते हो हम बोल भी नहीं सकते बड़े कमाल की बात है मतलब फिर तो क्या है कौन सा लोकराज थोड़ी है गुंडाराज चल रहा है फिर तो जो सरकार चाहेगी जो सरकार की पसंद का होगा जहां पे तो अगर पंजाब में झाड़ू सरकार है तो झाड़ू सरकार की पसंद का काम होगा तो ठीक है यहां हरियाणा में बीजेपी सरकार है बीजेपी सरकार की पसंद का काम हो जाए तो ठीक है नहीं तो फिर दबा दो उसको यही सब चलेगा गुणातंत्र चलेगा अभी तो सिर्फ चालीस हजार एकड़ जमीन जा रही है देखना धीरे धीरे पूरे पंजाब की जमीन जाएगी अगर नहीं आंखें खोली गई तो फिर बोलते गुस्से में बोल रहे किसान नेताओं को बोल रहे अब कहां गए क्यों नहीं कर रहे अब एक ही हल है एक ही हल है पंजाब का और हरियाणा का दोनों का एक साथ बता रहे हैं एक ही हल है उस हल का सबको पता कौन सा हल है अगर उसकी तरफ नहीं गया गा ना तो फिर ना पछताओगे बाद में तुम्हारे बच्चों के लिए जमीन नहीं बचेगी जैसे वो खाना बदोश घूमते रहते हैं ना अपना बस लिए अपने पतीले डेरू ड्रग्ची लेकर घूमते रहना फिर खचरों पर लाद के अपना सामान घूमते रहना ऐसे हालत होने वाले हैं मत खोलो आंखें ऐसा अपने विदेश भ्रमण चल रहे हैं अपने ब्रह्मांड गुरु तो

ਜਿਹੜੇ ਕਿਸਾਨ ਨੇ ਜਿਹੜੇ ਜ਼ਿਮੀਂਦਾਰ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜ਼ਮੀਨਾਂ ਤੇ ਕਬਜ਼ੇ ਹੁੰਦੇ ਪਏ ਨੇ ਇੱਥੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫੇਰ ਪੰਨੂ ਨੇ ਇੱਕ ਬਹੁਤ ਅਹਿਮ ਕਿਸਮ ਦਾ ਮੁੱਦਾ ਚੁੱਕਿਆ ਜਿਹੜਾ ਜ਼ੁਲਮ ਹੈ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਤੇ ਸਿੱਖਾਂ ਤੇ ਹੁੰਦਾ ਪਿਆ ਤੇ ਇੱਥੇ ਖਾਲਸਾ ਰੈਫਰੈਂਡਮ ਦੀ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਪਈ ਹੈ ਇੱਥੇ ਜਦੋਂ ਸਾਰੇ ਸਿੱਖ ਇਕੱਠੇ ਹੋ ਜਾਣਗੇ ਯੂਨਾਈਟਡ ਹੋ ਜਾਣਗੇ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਗੱਲ ਸੁਣੀਏਗੀ ਤੇ ਖਾਲਸਾ ਰਾਜ ਪਣਨ ਤੋਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਰੋਕ ਸਕਦਾ ਤੇ ਉਹਨਾਂ ਖਾਲਸਾ ਰਾਜ ਮੰਦਾ ਬਹੁਤ ਤਰੀਬ ਨਜ਼ਰ ਆਂਦਾ ਪਿਆ ਤੇ ਅੱਥੇ ਜਿੰਨੀ ਮਿਹਨਤ ਹੋਂਦੀ ਪਈ ਹੈ ਪੰਨੂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹਾਜ਼ਰ ਤੇ ਕੰਮ ਕਰਦਾ ਪਿਆ ਨਾਲ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਮੌਜੂਦ ਲੋਕ ਸਿੱਖ ਸਰਦਾਰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕੰਮ ਕਰਦੇ ਪਏ ਨੇ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ ਖਾਲਿਸਤਾਨ ਤੇ ਖਾਲਸਾ ਰਾਜ ਬਹੁਤ ਜਲਦ ਆਏਗਾ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਹੋਗੇ ਇਸ ਬਾਰੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਕਹਿਣਾ ਜੋ ਵੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਲਾਸਟ ਵਿੱਚ ਦੋਸਤੋ ਕਮੈਂਟ ਸੈਕਸ਼ਨ ਚ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਤੇ ਸ਼ੇਅਰ ਲਾਜ਼ਮੀ ਕਰੋ ചേനൽ മുളി സത് ശ്രീകാല